संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, खान-पान, खेलकूद, लोकगीत, लोक नृत्य, अइसन नंदावत हमर धरोहर ला आप मन के बीच में सुग्घर खास पहुना के माध्यम से आप मन के बीच म परोसे के बूता करथन। अजी देखइया ला बंदाओ, सुनइया ला बंदाओ, अउ बंदाओ गाँवे के नर नारी ला। सबले पहिली ओला बंदाओ, जनम देवइया महतारी ला। छत्तीसगढ़ी नाच पार्टी गंगा के लहर हे। कम से कम मोला 25 साल के नाच कार्यक्रम म देव। जइसे बाजा बजथे, ओ प्रकार से ताल मिलाए जाथे। हमन हा कोई जगह भी जाके देख लेथन, महिला मन कोई जगह नहीं दिख सके छत्तीसगढ़। कहाँ दिख सकथे? फरमाइश बर जाथन, जइसे जइसे फरमाइश आ जाथे, कोनो दोहे, कोनो छत्तीसगढ़ी गाने दे देथे। सब तो जानत हव भाई, एक तो मैं एक निषाद आदमी हूँ, डबड़ा खोचका पकड़ैया हूँ। अब ये जब मांस आ गे हे, मैं सुनावत हूँ एक ठन। वे हा कम से कम 8 किलो खाबे गुरुजी, दोनों गोड़ के। हाँ। मैं तो अपन सुरता तक मैं नागपुर तक कार्यक्रम दे हवा। कुछ सुख दुख भी काम में बुलावत, हमन ला कार्यक्रम लगावत हवय, तो हमन बिल्कुल पहुँचथन भैया। तो भैया, आप मन ला हमार देखइया जम्मो संगवारी मन ह आप मन ला फरमाइश करे हे एक ठो सुग्घर से, याद होई त बिल्कुल आप मन ह एक ठो पंथी नृत्य दोनों झन मिल के भी गा सकथव। तो एक सुनाते हमार देखइया संगवारी मन ला। बोल दे गुरु घासीदास बाबा की जय। सत्य नाम के हो बाबा, पूजा करौं मैं जैतखाम के। सत्य नाम के हो बाबा, पूजा करौं मैं जैतखाम के। पूजा करौं मैं जैतखाम के, बाबा पूजा करौं मैं जैतखाम के। पूजा करौं मैं जैतखाम के, बाबा पूजा करौं मैं जैतखाम के। सत्य नाम के हो बाबा, पूजा करौं मैं जैतखाम के। सादा तोरे झंडा हावय, सादा तोर पुजारी बाबा, सादा तोर पुजारी हे। सादा तोरे झंडा हावय, सादा तोर पुजारी बाबा, सादा तोर पुजारी हे। सादा तोर पुजारी बाबा, सादा तोर पुजारी हे। सत्य नाम के हो बाबा, पूजा करौं मैं जैतखाम के। सत्य नाम के हो बाबा, पूजा करौं मैं जैतखाम के। बड़ सुग्घर भैया, बड़ सुग्घर आवाज, गुत्तुर बोली भाखा म सुग्घर हमार गुरु घासीदास बाबा के बिल्कुल आप मन ह सुनाए हव। मन ह तो गदगद ले हो गे, हमार देखइया संगवारी मन के भी मन ह गदगद ले हो गिस होही। तो इही बीच में संगवारी हो, हमार बीच में हे हमार खास पहुना। तो भैया, आप मन के हमार चैनल म संझा के बेरा म बहुत बहुत हार्दिक जय जोहार हे, स्वागत हे। जय जोहार भैया। जय जोहार, स्वागत हे भैया। तो भैया, आप मन बताते हो कि आप मन ह कहाँ के रहइया हव, वर्तमान में कहाँ रहिथव, कौन गांव के हव, बताते हो। हाँ भैया, मैं ह बहिंगा रहिथव, बेमेतरा जिला हे, अउ मैं तो कम से कम मोला आज 25 साल के नाच कार्यक्रम म देवत। कौन सा नाचा पार्टी हे? छत्तीसगढ़ी नाच पार्टी गंगा के लहर हे। आप मन भी? मैं ह ग्राम बैहरसरी, कातिक राम निषाद। मोला ये पार्टी में 10 साल हो गे जुड़े। नाचे बर तो इसे मोला 30 साल हो गे नाचत, है ना? अउ संगी साथी मन सन ओती बर नाचत रहे। ओती खाली होय त भाई मैनेजर किथे, "चल भाई मोर संग म खाली हे त," ऐसे कौन हे आप मन के मैनेजर? मैनेजर बंसी यादव, ग्राम सेमरिया, गंगा के लहर नाच पार्टी के मैनेजर हे। तब एमा जुड़े हंव ना, त मोला 10 साल हो गे। मस्त हंसी खुशी से मैं पार्टी चलावत हंव भाई। हाँ, हाँ। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हंव, ये जेन गम्मत नाचा हे, गम्मत नाचा के जेन मेन किरदार होथे, निभाथे जोक्कर। तो जोक्कर मन के जीवन में का होथे, कइसे टाइप के समस्या के सामना करना पड़थे, कहाँ-कहाँ एमन कार्यक्रम दिस हे, अउ ये जोक्कर ह गम्मत नाचा के कौन सा मतलब स्थान में अपन कार्यक्रम ला देथे, कइसे टाइप मतलब एखर मन के भूमिका, का भूमिका होथे, ये जम्मो प्रकार के आप मन ला जानकारी मिलही। तो बिल्कुल आप मन हमर वीडियो ला सिरावत ला देखा। गोठ बात के अब सिलसिला ला शुरू करथन संगवारी हो। तो भैया, जैसे कि आप मन के गम्मत नाचा ला देखे छन, हाँ। अउ बचपन से हमन ह नाचा देखबे आवत हन, नहीं? हाँ, हाँ। बताते हो कि जैसे कि आप मन ह नाचा चालू होथे, त जोक्कड़ मन ला बुलाथे, तो कौन प्रकार से आप मन शुरुआत कइसे करथव? आप हमर देखइया संगवारी मन ला आप मन बताते हो। हाँ गुरुजी। बात ऐसे हे गुरुजी, जैसे बाजा बजथे, है ना, ओ प्रकार से तोर ताल मिलाए जाथे। जैसे जैसे बाजा, है नहीं, वो कहिथे नहीं, जैसे बाजा तैसे टूरी के नाचा। जैसे के सामने में वाद्य मन पहुंच गे, हाँ, हाँ। ओकर बाद डांसर पहुंचथे, जोक्कड़ पहुंचथे, त हमन वंदना करथन। तोला बंदव दाई छत्तीसगढ़ के डोंगरगढ़ बमलाई। तोला बंदव दाई छत्तीसगढ़ के डोंगरगढ़ बमलाई। हो, हा। कोनो ह तोला दुर्गा कहिथे, कोनो ह काली माई ओ दाई, कोनो ह काली माई। भस्मासुर ला भसम के भइगे, भइगे न्यारी। तोला बंदव दाई छत्तीसगढ़ के डोंगरगढ़ बमलाई। तोला बंदव दाई छत्तीसगढ़ के डोंगरगढ़ बमलाई। जब तक तुमन रइहू ना जनता मन ह, हाँ। तब तक हमू मन ला खुशी लगथे, हाँ, हाँ। है ना? जब जनता है ना, त हमन ला उमंग हे, जतका भी घुंघरू रही, तब झेल देबो। हाँ, कोई परेशानी नहीं है। हमार जोक्कड़ जो निकल गे ना, शुरू कर बंदना हवय, हवय। हे गजानन गौरी के ललना, अर्जी हे बारंबार। सभा बीच में पहुँचव देवा, पारत हवंव गोहार। रिद्धि सिद्धि हे तोर संग मा, अउ बिघन बिनासनहार। सिद्धि करव सब काज हमर हो, नमन हजारों हजार, नमन हजारों हजार। हमार मन के श्लोक हे गुरुजी। हाँ, जोन वंदना कथन ना, अपन इष्ट देव मनावत हन, हमार मन के हे। एमा हमन नाचन नहीं, खड़े खड़े एहला बोलथन। हाँ। हाँ। देखइया ला बंदव, सुनइया ला बंदव, अउ बंदव गाँवे के नर नारी ला। अजी देखइया ला बंदव, सुनइया ला बंदव, अउ बंदव गाँवे के नर नारी ला। सबले पहिली ओला बंदव, जनम देवइया महतारी ला। है ना संगवारी? हाँ भैया, भैया। हाँ। कतका धूर के बात बोले। अभी तैं कहेच भैया, देखइया ल बंदव, सुनइया ल बंदव, अउ बंदव गाँव के नर नारी ला, सबसे पहिली ओला बंदव के जनम देवइया महतारी ला। भैया, इही ल कहिथे, कोई धाम मत जा, चारों धाम मत जा। कहिथे सियान मन, जानत हे तेल मानच नहीं, मानत हे तेल जानच नहीं। अच्छा। है नहीं? हाँ गा। घर म देवता बइठे हे, हाँ। माता पिता ह, तेला हमन खुद मानत नहीं हन, अउ दुनिया भर हमन तीरथ धाम जात हन, है नहीं? त इही बहुत बढ़िया भैया, घर के माता पिता से बढ़ के कोई चारों धाम नहीं भैया। अइसन टाइप आप मन ह नाचा शुरू होए से पहली आप मन ह शुरुआत करथो, हाँ। आप मन अइसन नहीं। संगवारी हो, बड़ सुग्घर से भैया मन ह बताइस हे। अउ ये जेन एक गम्मत नाचा ह हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे, हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी हे। अउ आप मन ला कहना चाहत हौं संगवारी हो, आप मन बिल्कुल ये जेन हमर आज के वीडियो हे, जेन हमर धरोहर हे जोक्कड़ गम्मत नाचा के, तो बिल्कुल एला सिरावत ले देखा। तो आप मन ह कब से मतलब ये जेन जोक्कड़ के काम ला करत आवत हो, आप मन के मुख्य काम कार्य बताते थोड़ा से। मोला कम से कम ये पार्टी में जुड़े 15 साल हो गए। मैं बड़े के काम करत आवत हावं। त मोर काम हावय, यही हावय, अपन संस्था ला मस्त अपन ढंग से चलाना हे, है ना? हमार धरोहर छत्तीसगढ़ के नाच पार्टी। काबर आजकल भी धरोहर ह नंदावत जात हवय, एला मत छुपावव, काबर हमार छत्तीसगढ़ के धरोहर हे, है ना? हर जगह सबके एक तो का हे, हमन ह कोई जगह भी जाके देख लेथन, है ना? महिला मन कोई जगह नहीं दिख सके छत्तीसगढ़, कहाँ दिख सकथे? तो हमन ह, मैं कहिथंव, हमार छत्तीसगढ़ के धरोहर हे, ये नाच पार्टी ह, मस्त अपन प्रेम से चलावव। तो भैया, आप मन बताते हो कि जैसे कि देखइया संगवारी आथे तेन मन ला, कैसे टाइप आप मन ह बैठा के रखथव? जनता मन आहे, अब हम नाचा देखे ला आहे, है ना भाई? हंसाबे, अब जैसे बनथे, रद्दा के मुताबिक म सबो बोले ल लगथे, है नहीं? हर समय तो मजाक नहीं बने, समय देख के मजाक ह बनथे, है नहीं? सियान मन कहिथे नहीं, जहाँ हंसी तहाँ फंसी, है नहीं? जब तक के नहीं हंसाबे जनता ला, तब तक के वो कहाँ फंसी और कहाँ बैठी हो। अब का हे, फरमाइश बर जाथन, जैसे जैसे फरमाइश आ जाथे। कोनो दोहे दे देथे, कोनो छत्तीसगढ़ी गाने दे देथे, है नहीं? जब तक वाद्य यंत्र मन नहीं चलही, तब तक आप मन के पाँव भी नहीं थिरकय। हाँ, हाँ, हाँ। सही बात है। हाँ। तो बिल्कुल आप मन ह एक कन जैसे भी होय, आप मन से गाना एक कन सुनातेव आप मन के एमे। हाँ। त हंसी मजाक वाले गाना सुनावंव गुरुजी। हाँ, बिल्कुल सुनावा। अब का हे? सब तो जानत हव भाई, एक तो मैं एक निषाद आदमी हंव, डबरा खोचका पकड़इया हंव। अब ये जब मास आ गे हे, आषाढ़ सावन आ गे हे, उड़ उड़ के सब जाथे। मैं सुनावत हंव एक ठन। मोरे कनवा रे कोकड़ा डबरा मा उड़े उड़ जाथे। मोरे कनवा रे कोकड़ा डबरा मा उड़े उड़ जाथे। कोतरी ल खाथे, लुदवा ल खाथे, डेमचुल ल दिए बचाए। कोतरी ल खाथे, लुदवा ल खाथे, डेमचुल ल दिए बचाए। टेंगना के उल्टा कांटा, टेंगना के उल्टा कांटा, टोंटा मा वो ह गड़ जाथे। मोरे कनवा रे कोकड़ा डबरा मा उड़े उड़ जाथे। मोरे कनवा रे कोकड़ा डबरा मा उड़े उड़ जाथे। अब ये दू फुट्टी ये गाबे, तब उही जनता ह हंसथे अउ हंसाथे अउ खुश रहिथे। अउ रात भर बैठे रहिथे। बैठे रहिथे। तो भैया, इसे टाइप आप मन ह, मतलब, फरमाइश आथे त आप मन ह सुनाथव। हाँ गुरुजी। तो जैसे कि भैया, आप मन से जानना चाहबो कि पहिली भी देखत आवत हन अउ अभी के समय में भी, मतलब, थोड़ा थोड़ा मिलथे अभी, जैसे कि आप मन ह ये घुंघरू पहिने हव। हाँ। अभी के समय में ज़्यादा उतना नहीं पहिना मैं देखे अभी के समय में, लेकिन एला कैसे टाइप में आप मन ह, कतेक वजन के रहिथे लगभग, एला थोड़ा बतातेव विस्तार से। अब ये ह कम से कम 8 किलो के हावे गुरुजी, दोनों गोड़ के। हाँ, मतलब 4-4 किलो के। हाँ। मतलब पूरा कार्यक्रम के होत तक के आप मन पहिनथव? हाँ गुरुजी। संगवारी हो, आप मन सुने हो कि 8 किलो के मतलब घुंघरू ला मतलब अपन पैर म बांध के चलथे अउ बड़ सुग्घर से मन ह अपन नृत्य ल करथे। तो भैया, आप मन से अउ जानबो कि जैसे कि आप मन कहाँ-कहाँ हमर छत्तीसगढ़ के आप मन कार्यक्रम देव या बाहर भी देव, तो बिल्कुल हमर देखइया संगवारी मन ला बतातेव। मैं तो वो अपन सुरता तक मैं नागपुर तक कार्यक्रम दे हवं। मतलब बाहर भी चले गए? हाँ, मोर संस्था खुद गे हवय, गंगा के लहर हा। हाँ, मैं खुद अपन संग में लेगे हवं। अब का हे, छट्ठी हवय, बर बिहाव हे, है ना, कुछ सुख दुख भी काम में बुलावत, हमन ला कार्यक्रम लगावत हवय, तो हमन बिल्कुल पहुँचथन भैया। हाँ। गड़वा अड़वा बाजा में भी आप बिल्कुल, गड़वा बाजा हवय हमर साथ में। हाँ। अब हमन तो ओतेक दूर, हम पाछू जुड़ेन गुरुजी, अभी ओतेक दूर नहीं पहुँचे हन। जरूर ए मेर आसपास दुर्ग भिलाई तक के पहुँच गे हन, जिहाँ जहाँ पार्टी पहुँचे हे ना, ये पार्टी गंगा के लहर हमर पहुँचे हे। शादी सीजन म बाजा बजाथन, मातर मड़ई हे तेन म बाजा बजाथन, अउ बाकी सीजन छट्ठी सेवारी म नाचा करथन। नाचा करथन। हाँ। मतलब रात भर आप मन ह नाचा भी करथव ओमा? हाँ, रात भर नाचा करथन। हाँ। संगवारी हो, बड़ सुग्घर से भैया मन बताइस हे, अपन बात ला रखिस हे सुग्घर ढंग से, अउ कैसे टाइप मंच में अपन प्रस्तुति देथे, ओला सुग्घर ढंग से बताइस हे। तो भैया, आप मन से जानना चाहबो कि जैसे कि अभी के समय में तो धीरे-धीरे सब हमर छत्तीसगढ़ के धरोहर ह, कुछ-कुछ धरोहर ऐसे कि नंदाए के कगार में आ गे हे। तो बिल्कुल आप मन ह ये गम्मत नाचा के बारे म आप मन अभी के लइका मन ला का संदेश देना चाहत हव, ओला बिल्कुल आप मन देतेव संग। हमार मन के विचार ही हवय गुरुजी। देख तो आजकल लइका मन ह ना पिक्चर देखत, का देखत हे, मोबाइल देखत हे, है ना? तो वो चीज म सब नंदा गे हे। तो हम ये कहिथन, देखो रे बाबू हो, ये छत्तीसगढ़ी ह हमार धरोहर हे, है ना? ये चीज ला मत भूलव, मस्त अपन देखव, अपन मन में जचावव, विचारव, है ना? हमर छत्तीसगढ़ के का होथे, कर्मा, ददरिया, है ना? 36 प्रकार के कार्यक्रम होथे, तेकर नाम छत्तीसगढ़िया। जेन में ले अभी मोबाइल आए हे, है ना? तेन में ले अब नाचा ह देखा बर कमी हो गे हे। धरोहर एहा हमर सदा पुरखा पहार के आवत हे। पुरखौती कला हे। पुरखौती कला एहा, है नहीं? सियान मन कोई बाजा ल मत लगावा, बैंड बाजा ल मत लगावा, डीजे ल मत लगावा। एहा हमर गंड़वा बाजा ह पुरखौती पुरखा पहार ले आवत हे। ए बाजा ल लगावा। ऐसे कहिके ना सियान मन भी कहिथे, अउ हमू मन कहत हन। हमू मन कहिथन लइका मन ला, "सीखव रे।" हम ही कहिथन अपन नाती ला, "चला सीखव रे।" तो नाती मन ह काबर सीखत? ते मन नाचत हत बाबा, हमन काबर नाचिन तुहार संग म? हाँ, हाँ। काबर? अब के दिन बदल गे हे, है ना? मोबाइल ला देखत हे, टीवी देखत हे, अउ जेन में ले टीवी, मोबाइल आए हे ना, तेन में ले हमर नाचा गम्मत ह देखब के बहुत कम हो गे हे। तब एला धीरे धीरे आगे बढ़ावा ये चीज ला। ये मत कराव, इसे ढंग के हमार मन के कहब हे। हाँ। तो संगवारी हो, बढ़िया सुग्घर भैया मन अपन बात ला रखिस हे। एकर मन के कहना हे कि बिल्कुल हमर छत्तीसगढ़ के पुरखौती कला हे वह गम्मत नाचा, तो बिल्कुल आप मन सरेख के रखव, जैसे कि भैया मन ह जगह जगह जाके हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा के माध्यम से लोगन ला हंसा के, गुदगुदा के हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला बगराए के बूता करत हे। तो बिल्कुल आप मन ह भैया मन के बात ला मानव संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल जाके फटाक से आप मन सब्सक्राइब कर लो और घंटी के जेन बेल आइकन के जेन बटन हे ओला बिल्कुल दबा दो। तो संगवारी हो, फिर मिलबो आप मन के बीच में नवा खास पहुना के साथ। संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।